जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। त अभी हमन जाथन फटाका ले बर। काय खुशी में? काबर के हमन मौसी बन गे हन, मौसी बन गे हन। त अभी हमन फटाका के दुकान में हन, फटाका ले बर। अउ ये स्टेशनरी दुकान हे, यहाँ पे पूरा सीजन हिसाब से जो सामान मिलथे, सब सामान मिलथे यहाँ, दोना पत्तल सब चीज। तो एदे ले डरेन फटाका, अब जावत हवन घर। दीपावली नहीं रे, वंदना के लइका हो रिहिस त, वंदना के बेबी हो रिहिस त एक ठन फटाका ला, एक ठन बम ला 12 ठन काड़ी में फोड़ रहे हो। अब देखथन ए दरी थोड़ा से तो प्रमोशन होना चाहिए, 12 से कम से कम छः हे, नहीं ते एक काड़ी में फोड़े के कोशिश करबो फटाका ला। चलो फोड़थन। संगवारी हो, एदे मेर साक्षी फटाका फोड़त हवे। माचिस काड़ी में बड़ अकन लागथे कहिके अगरबत्ती से फोड़त हन। अउ एक बात अउ बता दे संगवारी हो कि हमन फटाका काबर फोड़त हन। अभी जैसे कि मैं बोले हूँ कि हमन मौसी बन गे हन। हमर योगू दीदी हे ना, रेशमा दीदी, ओकर बेबी आइस हवे, तो ओकरे खुशी में हमन फटाका फोड़त हन ए जगह। देखो। तो संगवारी हो, हमन मौसी बन गेन, भैया मामा बन गे, अउ रेशमा दीदी मम्मी बन गे। तो रेशमा दीदी अउ जीजू ला बहुत बहुत बधाई। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। नहीं, नहीं, ऐसे नहीं। रुद्राक्ष। जय जोहार संगवारी हो। अभी बजत हे सुबह के, के बजत बुआ? 6। 6 बजत हे। त हमन आए हन मॉर्निंग वॉक में। एदे बुआ मन सन अउ चुल्ली हे, एदे बुआ। त पितर हरे, त तोरई पत्ता बेचाय ल आए हे, मिलत नहीं हे, त खोजत खोजत रेंगत हावन। दोनों काम करत हे। तुमन इसने रोज रेंगथो बुआ अपन घर में? हमार घर तोरई पत्ता के जरूरत नहीं रहे, खोजे ल नहीं लागे। हाँ, बड़े भैया के साथ में घूमे गेन तर्री रोड में। हाँ। मामा के साथ में एक्सीडेंट हो गया। हाँ। ओमन नीचे में गिर गे रहे हमन। खाई में नहीं गिरे रहे, बच गे रहे, मतलब एकदम किनारे में आ गे रहे। और नीचे 10 फीट खाई रहिस हे। हाँ। और ना बैला गाड़ी वाले ना जानबूझ के ही साइड ला दे रहिस हे। हाँ। हमन टकरा गे रहे, बांध गे। एक भी घर नहीं बने रहिस, पूरा खेत रहिस हे सब। बुआ मन ह जब भी आथे ना अपन मइके, तो हर जगह के गोठ बताथे कि हमन ह ऐसे करन, वैसे करन, ए साइड ऐसे रहिस हे, ए घर नहीं बने रहिस हे, सब कोती ब्यारा रहिस हे, ऐसे वैसे कहिके बताथे। तो मैं सुनत रहेंव बुआ मन के गोठ ला। आज नवमी मानत हन, त एदे आजो हूम देथे बे। आजो बड़ा पूड़ी खाबो ना बुआ। एमा बुआ हरे, एहा ना मोर दादी असन दिखथे। बुआ ल देखथो, दादी के याद आथे मोला। बुआ साग हा एकदम टेस्टी बने हा। मैं बनाए हवो, ये देखो भिंडी साग ला। भिंडी सब्जी चौसेला भी मस्त बने, एकदम अच्छा मुलायम। त संगवारी हो, जैसे कि मैं बताए हूँ आप मन ला, योगू दीदी के बेबी आहे, तो जब काकरो बेबी आथे तो ओकर लिए दवाई बनथे कुछ स्पेशल, तो ओकरे सामान ले बर हमन जावत हवन। तो अभी हमन आए हन सेठ केसरी मल के दुकान में, नयापारा में हावे ह, अउ उहाँ सब प्रकार के जड़ी बूटी मिलथे, तो उंचे आए हन एदे। अउ एदे सामान खरीद भी डलेन लड्डू बनाए बर, जेला छत्तीसगढ़ी में बोलथे छेवरिया लड्डू अउ सोंठ के लड्डू बोलथे। त जब हमन लड्डू बनाए बर सामान लेत रहेन ना, तब अतकी बेर पानी गिरना चालू हो गे। तो हमन हा अभी थोड़ा देर होटल में रुक जाथन, ऐसे कहिके आए हवन। ए हरे रामचंद होटल, आप मन ला दिखा देथों। अउ इहाँ के डोसा बहुत फेमस हे रामचंद होटल के। तो अभी हमन आए हन, तो इंचे डोसा खाए बर रुके हवन, पानी गिरत तब तक ले। देखो, डोसा के साइज, एक ही प्लेट में ना एकदम पेट भर जही, इतना बड़ा हवे फुल साइज, तेकर सेती बहुत फेमस हे इहाँ के डोसा। सांभर एकदम गरम गरम रहिस संगवारी हो। त अभी हमर घर आज छेवरिया लड्डू बनही। त वैसे तो छत्तीसगढ़ में सब कोई ला छेवरिया लड्डू बनाए बर आथे, तो अगर फिर भी आप मन ला अगर जानना है कि छेवरिया लड्डू यानी कि सोंठ के लड्डू कैसे बनाथे, तो मोला कमेंट में बताहू, मैं ओकर पूरा रेसिपी, ओकर बनाए के तरीका एक अलग से वीडियो बना के डालहूँ, तो आप मन मोला कमेंट में बताहू, ठीक है। पानी गिरत हे कहिके रुके रहेन, त संगवारी हो देखो पानी इहाँ अउ एकदम बढ़ गे अउ लाइन भी बंद हो गे। अब अउ बहुत देर ले रुके लागही। देखो कतना जोरदार बारिश होवत हे, खतरनाक वाला। चुके हे, मतलब एक एक कनी गिरत नहीं बराबर, तब भी घर जाथन। चलो अब घर जाबो, सीट ह भीग गे होही। जब होटल में बैठे रहेन त पानी गिरत रहिस, तेला तो देखेन कतना खतरनाक गिरत रहिस हे, लेकिन अतना पानी गिरे होही कि नहीं पता रहिस। देखो ना, पूरा रोड में पानी आगे, पूरा दुकान मन में पानी आगे, पूरा ना घुटना तो नहीं बोलो, कोई कोई जगह में ना घुटना तक पानी रहिस हे, कोई कोई जगह में ना पैर तक। देख सकथव, ये रोड ला तो चिन्हत ही हो, पूरा सदर रोड डूबे रहिस हवे। ये देखो, पूरा पानी ही पानी चारों तरफ, पानी नहीं, नल्ली के पानी। अभी हमर यहाँ नाली बनत हे ना सब रोड मन में, तो नाली के कारण, नाली बनत ना, तेकर सेती पानी बह नहीं पात, तेकर सेती ना पानी मन पूरा बह गे नाली के। ए छेवरिया काड़ी ला भूंजत हे, अउ ए देला दिखात हो, ए देला, एला हमर छत्तीसगढ़ी म मुसलेड़ी कथे, अउ हिंदी म का कथे, पिपली कथे I think, या फिर का कथे, आप मन बताहू कमेंट म। छत्तीसगढ़ी म मुसलेड़ी कथे। एकरा लड्डू में जे जो सामान लगथे, ओला सबो मिलात हे, सबो ला मिलावत हे, अउ घी डाल के ओला अच्छा से मिलाही, फिर ओकर लड्डू बनाही। सब झन ला बांटत हस? हाँ, मैम। बुआ, बड़ी माँ मन, माँ मन बनाए हे लड्डू ला। मस्त लागत हे। अगर तुमन ला एकर विधि जानना है, त सीजी के, वाह, सीजी के वैशाली तारक में कमेंट कर दो। संगवारी हो, हमर घर पितर तो हर साल मनाथे, लेकिन ये चीज़ ला मैं पहली बार देखे हावों। जैसे कि आप मन जानथो, आज पितर के नौवां दिन हरे, अउ आज के दिन सब्बो महिला मन आथे, डोकरी ढाकरी मन एक साथ आथे। तो अभी शाम के बेरा हे, त माँ ह चौखट म सिंदूर लगावत हे पाँच घाव, अउ तेल अउ कंघी देवत हे ओमन ला कोरे बर। तो ये चीज़ मैं पहली बार देखे हावों, मोला नहीं पता रहिस एकर बारे में। तो संगवारी हो, मोर वीडियो कैसे लागिस तेन ला कमेंट म बताहू, अउ छेवरिया लड्डू के विधि देखना हे ना, तो वहू ला कमेंट म बताहू। तब फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।